दव पुतबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना करम डंडी तिंगोन, ईद हूँ करम लुझकी डंडी, हाँ। एरा करम लुझकी डंडी जे रई, अदिन JSSC CGL गही कुँड़ुख़ सिलेबस नू सज्जका रई, हाँ। एरा ईद करम डंडी जे रई, इदिन सिर्फ JSSC CGL गही सिलेबस नू भर मला। संगे संगे और हूँ कंपटीशन परीक्षा गुट्ठी मनी, एकैया कुँड़ुख़ पढ़ना चाड़ मनी, अइय्या हूँ इदिन डंडी गुट्ठिन सज्जका रई, हाँ। संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, BA, MA और B.Ed गही सिलेबस नू हूँ इदिन सज्जका रई। संगे संगे अगर एकसानुम नम्है कुँड़ुख़र गही नुकरी चकरी गे इंटरव्यू गुट्ठी मनी, तो अगर नाम करम बेड़ा नू इंटरव्यू चिआ कादत, तो आर गे बहना ख़क्खरई काली का नीन कुँड़ुख़य, तो ओन्टा अकिम करम डंडी तिंगा पाड़र की एन्ने लेखा मेन्ता हूँ नमा गे बरई। अदी गही पर्पस तिम इन्ना एन ई करम डंडिन पाड़ना चाड़ बुझुरकन और निम्है कमेंट हूँ बरआ लगिया का करम डंडी तिंगके, हाँ। आंगे ना इन्ना एन निमन करम लुझकी डंडी तिंगा लगदन। एरा डंडी गही रागे ई लेखा रई। डंडी नीम दव लेकन मेन्ना अरा झुकना गही चिहुट ननके। अगर लिरिक्स निमा गे चाही तो लिरिक्सन हूँ नीम याद नना ओंगदर और बलदर तो टूड़ा हूँ ओंगदर, हाँ। तो डंडी गही रागे ई लेखा रई। डंडी गही रागे नीम दव लेकन थिथगर ती मेन्ना गही चिहुट ननके। ई ख़ेल ख़ोटरका डिबन चाड़िम चीकोय, ख़ेल ख़ोटरका डिबन चाड़िम चीकोय, जो ख़ेख़रा दिरा बानय हो, जो ख़ेख़रा दिरा बानय। ई ख़ेल ख़ोटरका डिबन चाड़िम चीकोय, ख़ेल ख़ोटरका डिबन चाड़िम चीकोय, जो ख़ेख़रा दिरा बानय हो, जो ख़ेख़रा दिरा बानय। ई छोटे छोटे जोंख़य गैसी लगाबानय, छोटे छोटे जोंख़य गैसी लगाबानय, पचगी जोंख़य नेवय तोड़ाबानय हो, पचगी जोंख़य नेवय तोड़ाबानय। ई छोटे छोटे जोंख़य गैसी लगाबानय, छोटे छोटे जोंख़य गैसी लगाबानय, पचगी जोंख़य नेवय तोड़ाबानय हो, पचगी जोंख़य नेवय तोड़ाबानय। ई छोटे छोटे जोंख़य गैसी लगाबानय, छोटे छोटे जोंख़य गैसी लगाबानय, पचगी जोंख़य नेवय तोड़ाबानय हो, पचगी जोंख़य नेवय तोड़ाबानय। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन। एरा एन ई डंडी गही ओरोत ओरोत, मतलब ओंघोन एकला पाड़कन, मुन्दा इदिन जब नाम बेचो बारी पाड़दत तो इदिनुम किर्तअर बिर्दअर की अनैत बेर पाड़नर, हाँ। तो एन हूँ जब अगर बेचदन गुट्ठी होले इदिन किर्तअर बिर्दअर की पाड़दन, हाँ। मुदा अक्कुन जे रई इदिन एन निमन रागेन भर तिंगना चाड़ बुझुरकन। आंगे ना नीम इकलम पाड़ुर तेंग्है लेखा सुरठा अमके पाड़ा, इदिन किर्तअर की और दू तीन बेर पाड़के, हाँ। तो एरा डंडी जे रई इदिन नीम दव लेकन बुझुरकर हन। ई डंडी जे रई ईद पुरखर गही पाड़का लोक डंडी हिके। इदिन नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता पच्चो पचगिर जे रहचर आर एन्देर ओन्टे कुकोय बानर का बीच नुम पाड़नुम अगर एकअम बेसे ख़ेल ख़ोटरा हन। अदिन एन्देर आ ढिबन चीकोय, छोटे छोटे जोंख़य गैसी लगाबानय, यानी छोटे छोटे ख़द्दय तिंग हनी आर गैसी लगाबानय का फलनी फलनी जे रहचर आर बेचा लगियर और अदिन एन्देर ख़ोट्टियर ख़ेलन एन्ने लेखा। मुदा पचगी जोंख़य यानी कि ने बुझुरना लेखा रअनय चाहे पचगी जोंख़य बआ ख़ने तो इदिन नाम बअदत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू जे पचगी गर रअनर नेख़य कत्थन ख़ोंड़हा ईरी खूजी मिनी पत्ती आर जे रअनर एन्देर हुरमिन दव लेकन नेवय तोड़ा बअनर यानी कि फैसला नन्नर और एन्देर जे हूँ खर्चा पानी लग्गी अदिन कुकुरती नेअनर, आ कत्थन इया तेंगना गही चिहुट नंजका रई। तो एन घोखदन का नीम ई डंडी गही रागेन दव लेकन झुकचकर और डंडी निमा गे दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। संगेम एन बआ बेद्दोन का और निमन एन्देर कत्थन, एन्देर टीपन, एन्देर खीरिन, एकअम कत्थ डंडिन बचना रई तो एंगन कमेंट जरूर ननके। ढेर बग्गे धैन गे वीडियोन एरा गे।